बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। सिंध टीवी न्यूज़ के प्रोग्राम ब्यूरो टाइम सां गॾु अवां जो मेज़बान अज़हर गुल सरकी हाज़िर आहियां। हिन वक़्तु जंहिं प्रोग्राम सां असां अॼु हाज़िर थिया आहियूं उहो लाॻी थो असां बल्दियाती इदारनि जे मुतलिक़ जेको आहे मकानी इदारनि जे मुतलिक़ प्रोग्राम कंदा पिया अचूं। हाणे हिन वक़्तु शिकारपुर ज़िले जी सूरत हाल ॾिसंदासीं, छो जो उते बारिशुनि जे करे शिकारपुर ज़िले अंदरि जेका बदतरीन सूरत हाल बणी, उतां जे मकानी इदारनि ख़ासि करे म्यूनिसिपलिटी शिकारपुर या जेके तालुकनि जी टाउन कमिटीज़ आहिनि उन्हनि जी सूरत हाल ते अॼु ॻाल्हाईंदासीं। उतां जी सूरत हाल जाचींदासीं त उते कहिड़ी सूरत हाल बणी, माण्हुनि खे केतिरो डिलीवर करे सघिया उतां जूं म्यूनिसिपलिटीज़ या टाउन कमेटी। उते हालांकि जेका बदतरी रही, घिटियुनि में रोडनि ते रस्तनि ते पाणी भरियल रहियो, पर उतां जे माण्हुनि खे उहा लॻे थो त उहा सहूलियत शिकारपुर जी ख़ासि करे जेका ज़िले हेडक्वाटर वारी म्यूनिसिपल कमेटी आहे उन जी लॾ पूरी नज़र आई। छो जो माण्हू दाहींदा रहिया सोशल मीडिया ते, उहो सॼो वावीला मतल रहियो त ही शिकारपुर जे अंदरि जेका म्यूनिसिपल कमेटी आहे उन्हनि माण्हुनि खे सहज ॾियण में मुकमिल तौर ते नाकाम वई आहे। हिन महिल एडमिनिस्ट्रेटर सिस्टम हले पियो, छो जो नई बल्दियाती हिते इलेक्शन जेका मकानी इदारनि जी थी आहे उहो पहिरें फेज़ में हिन इलाइक़नि में उहा इलेक्शन त थी चुकी आहे, पर अञा ताईं उतां जा चेयरमैन वग़ैरह उहो न चूंडिया आहिनि। जॾहिं उहो सैकेंड फेज़ में हिते उहो पंहिंजो सैकेंड फेज़ मुकमिल थींदो त उन खां पोइ वरी ॿिए मरहले में उतां जे म्यूनिसिपल कमेटी टाउन कमेटी जे चेयरमैनशिप जे लाइ उहा इलेक्शन थियणी आहे। पर हिन वक़्तु जेको वहिंवार हले थियो उहो एडमिनिस्ट्रेटर सिस्टम तहत हले पियो। शिकारपुर ज़िले हेडक्वाटर जेको आहे शहर जो, उतां जी कहिड़ी सूरत हाल आहे, उते सूरत हाल खे फोकस करे रहियो आहे सारंग बपड़। अचो त उतां जी सूरत हाल ॾिसूं। जी अज़र, बिल्कुलु शलन शिकारपुर में बरसाति पए ऐं उन बरसाति खां पोइ जेका हालत थिए थी हिते आम शहरनि सां, त उहा तमामु ॾुखोईंदड़ आहे। ऐं शिकारपुर जा मुख़्तलिफ़ पाड़ा घिटियूं जेको आहे त बरसाती पाणी सां भरिजी वञनि था। 4 लख खां वधीक आबादी रखंदड़ ही जेको आहे त शहर आहे, उन हूंदे हितां जी जेका पब्लिक हेल्थ इंतिज़ामिया आहे, उन सां गॾु गॾु म्यूनिसिपल कमेटी इंतिज़ामिया आहे, इहे सॼा अख़्तियार धणी जेको आहे त ॻरियूं बजटियूं त ख़र्च कनि था, पर आम माण्हुनि खे सफ़ाई सुथराई वारो माहौल जेको आहे त ॾियण में नाकाम वञी रहिया आहिनि। शिकारपुर जा मुख़्तलिफ़ पाड़ा ॾिसो, ऐं ख़ासि तौर ते 28 ऐं 29 वार्ड ऐं मुख़्तलिफ़ जेके जॻहियूं आहिनि उन सां गॾु गॾु अनाज मंडी वारो इलाइक़ो आहे ऐं ट्रक अॾे वारो इलाइक़ो आहे। हीअ रुस्तुम मोड़ ते असां बीठा आहियूं। हीअ इलाइक़ो बि तव्हां ॾिसंदा हूंदव, मुंहिंजो कैमरामैन नवीद मुसूमरो तव्हांखे सॼी सारी जेको फुटेज आहे उहो तव्हांखे ॾेखारे रहियो आहे त हिते शिकारपुर में जेका तबाही अची रही आहे उहा बरसाति खां पोइ जेको गटर नाला बि उथलनि था, हिते इंतिज़ामिया किथे बि नज़र नथी अचे। ऐं उन सां गॾोगॾु जेके मुख़्तलिफ़ पाड़ा आहिनि, रोड रस्ता आहिनि, न्यू फौजदारी रोड आहे, रुस्तुम मोड़ आहे, निम खबड़ मोड़ आहे, जिते किथे जेको आहे त बरसाती पाणी जा जेको बीठल आहे। गुज़िरियल 7-8 ॾींहंनि खां जेका बरसाति पई हुई, 8 ॾींहं गुज़री विया आहिनि, पर हिन वक़्त ताईं जेका पब्लिक हेल्थ इंतिज़ामिया आहे या म्यूनिसिपल कमेटी इंतिज़ामिया आहे हिन वक़्तु पाणी कढण में नाकाम विया आहिनि। ऐं मुख़्तलिफ़ इलाइक़नि में हिन वक़्तु बि जेको आहे त पाणी बीठल आहे ऐं शहरी इंतिहाई ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। ऐं मुख़्तलिफ़ घिटियूं पाड़ा जिते किथे जेको आहे त गंदगी आहे, गंदगी जा ढेर आहिनि। पुराणो पेरिस जेको ख़ुशबुनि जो शहर जेको आहे सम्झो वेंदो हो, पर हिते हाणे हीअ बदबू जो शहर बणिजी चुको आहे, जंहिंमें जेको आहे कोई बि माण्हू इन खां महफ़ूज़ न आहे त उनखे जेको आहे बदबू न ईंदी हुजे ऐं गंदगी जे वर न चढ़ंदो हुजे। हिते हर पाड़े में तव्हां ॾिसंदव त किथे गंदगी जा ढेर पियल आहिनि ऐं उन सां गॾो गॾु बरसाती पाणी बि बीठल आहे। असां हिते शिकारपुर वासियुनि सां ॻाल्हि ॿोल करण जी कोशिशि कंदासीं त उहे पंहिंजे शहर शिकारपुर खे कीअं था ॾिसनि, हिन रोडनि रस्तनि ऐं गंदगी खे कीअं था महसूसु कनि, ऐं उन सां गॾो गॾु इंतिज़ामिया सां ॻाल्हाइण जी कोशिशि पिणु कंदासीं त उहे हिन हवाले सां कहिड़ा जेको आहे त उपाउ वठी रहिया आहिनि ऐं कहिड़ा उपाउ वठी चुका आहिनि। अचो त उन्हनि सां ॻाल्हायूं। हिनखे तक़रीबन जीअं बरसाति वसी आहे त हिन नालियुनि जी खाटी सही तरीक़े सां नथी आहे। ॿियो मेनोल ॿाहिरियों जेको आहे उहो मथे आहे, ठीकु आहे न, हे नालियूं हेठि आहिनि। उन जी वजह खां असां तक़रीबन इंतिज़ामिया गपीला करे एतिजाजी मुज़ाहिरा करे भॼ डुक करे असां ॾाढो तंग थी विया आहियूं। हाणे हक़ीक़त ॿुधायांव, असांजी न्याणी भेण पाड़े जी हितां नंग असांजो नथो टपी सघे। ऐं इहे हुकुमरान बार अचनि था, वर्कंदी अचनि पिया, ॾिसनि पिया। वार्ड 29 आहे साईं, हे हुकुमरान खटी करे बि ईअं सम्झो असां हिननि खे वोट बि ॾिना आहिनि पाड़े में, हिननि जी असां हेल्प बि कईसीं त असांजो कमु कंदा, असांखे तहफ़ुज़ ॾींदा, असांखे सुठो रिलीफ ॾींदा हिकिड़ो पाड़े में। हाणे हे अशर लॻो पिया, रोज़ु न्याणियूं अचंदियूं करंदियूं तिड़कंदियूं, असां त मर्दूं खणी टपी था अचूं, पर यकीन ॼाणियूं त न्याणियूं ख़ुदा वाहे शायदि ॾिसूं था टपंदियूं न, असां न को शर्म खां लही थो वञे। पोइ हुन हुकुमराननि खे भॼी अचनि था, खां ॾिसी करे हलिया था वञनि, चवनि था ठाराईंदासीं। पर हे शहर आहे शिकारपुर आहे, हे उहो शिकारपुर आहे जेको पहिरें से ॾेखु ॾींदी। अॼु उहो तव्हांखे झंगलात हुन खंडरनि जो हिकिड़ो
सेवरेज सिस्टम जो ग़लति जो ॾेखु ॾेई रही आहे। मक़सदु चवण जो इहो आहे त हिन हुकुमराननि खे भॼी भॼी रुकी रुकी थकिजी साणा थी पिया आहियूं। असां पंहिंजो इहो उन्हनि खे अपील कंदासीं, पाड़े वारनि खे हल वेंदा दर दर ते बाबा निकिरो त असां को शानदार तरीक़े सां को ॿार ब्लॉक कयूं, बाईपास ब्लॉक कयूं या ॿियो टियूं, त हिन हुकुमरान खे ॾेखारियूं त असां सिंधी क़ौम हिन वक़्तु जागी चुका आहियूं। हीअ असांजो हक़ु आहे। हीअ जेके वार्ड में पैसा था अचनि, इहे असांजा पंहिंजा आहिनि, पर उते मथे उन्हनि खे भाङे भाई करे वेठा आहिनि, हे तुंहिंजो, हे मुंहिंजो, हे तुंहिंजो, हे मुंहिंजो। लेकिन असांखे को बि रिलीफ नथो थिए। शहर आहे, असां शहर जा माण्हू आहियूं, झंग जा न आहियूं, पढ़ियल लिखियल आहियूं। हिन घिटीअ में अंदरि वकील वेठा आहिनि, हिन घिटीअ में पुलिस वेठी आहे, अंदरि हिन घिटीअ में मास्तर वेठा आहिनि। हे असांजो प्यारो दोस्त सीनियर प्राइमरी मास्तर आहे, हिते तक़रीबन एजुकेट पढ़ियल लिखियल माण्हू वेठा आहिनि। पर पोइ बि हालति हीअ आहे, हाणे छा कयूं? हे वर्किंग ते अचनि ॿिया आटे न को खणी पियो, यकीन ॼाणियो त हिननि खे पाण खे बि सम्झ में न पई अचे ॻाल्हि, त तव्हां हिननि कहिड़े हिसाब सां ॾियूं। ऐं ॿियो घिटी ॾिसो था तव्हां, हीअ हाणे हक़ीक़त ॿुधायो, हीअ घिटी असांजी क्लियर थिए त असां सुकून जो साहु खणूं। ऐं असांजी हिन गवर्नमेंट खे अपीलां त खोड़ कयूं न, पर पोइ बि वरी बि ॿीहर अपील था कयूं, बेली ख़ुदा हे तव्हांजी धरती आहे, सिंध धरती आहे, असां तव्हां जाऊं, तव्हां असां जाओ, बेली असांजी मदद कयो। वार्ड नंबर ही 29 आहे, मसंदपुर महला। ऐं बरसातुनि जो पाणी न आहे, हीअ असांजे नालनि जे गंदगीअ वारो पाणी आहे। ऐं असांखे इहे ख़बर न आहे त कहिड़ा काउंसलर मुसलत कया विया आहिनि। हीअ शर असां 20 ॾींहंनि खां तक़रीबन 25 ॾींहंनि खां आहे। आला इदारनि खे लिखी चुका आहियूं, कमिश्नर ॾे फ़ोटो मोकिले चुका आहियूं, ऐं DC साहिब ॾे फ़ोटो पिक्चर्स ऐं वीडियोज़ बि मोकिले चुको आहियां, ऐं AC साहिब ॾे वीडियोज़ बि मोकिलियूं आहिनि। ऐं तव्हां खां 5 मिंट अवल 10 मिंट आयो, AC साहिब फ़ोन कयईं, चई मां अचां थो, तव्हां किथे आहियो? उन महिल गिलियूं पाणी निकिरे पियो। मां चयोमांसि साईं हीअ साफ़ु गिलियूं हाणे तव्हांखे तरी थी नज़र अचनि, 10 मिंट थिया आहिनि त पाणी हीअ निकितो आहे, पर तव्हां कलाक हुते मुसलसल बीहो त तव्हांखे चोगुड़ पाणी पाणी नज़र ईंदो। चई मां हींअर ई फ़ोन कयां थो, घुरायां थो CMO खे, पर हाणे अधु कलाकु थियो आहे त CMO बि न पुॻो आहे। पाण बि साईं जन AC साहिब रवाना थी विया गाॾीअ में वेही करे। आला इदारनि खां क़यादत खां इहा ई अपील आहे असांजी त असांजो मसइलो हल कयो वञे। गंदगी आहे तमामु घणी, बीमारियुनि जो ख़तरो आहे, ॿार किरनि था, नालीअ मां वञनि था, त साईं वोट त उन्हनि जा कसम बि न खयो आहे न। जा उहो त कल्ह बि आयो, टियों बि आयो, सिर्फ़ु जीअं फ़ोटो सेशन थींदी आहे, उहा फ़ोटो सेशन करे 20 ॾींहंनि खां वठी CMO बि रोज़ थो अचे, चेक थो करे वञे, बाबा तव्हांजो मसइलो हल कयूं था। लेकिन मसइलो हिन महिल ताईं हल नथो थिए। चवनि था वरी मसइलो तव्हां ॿुधायो त हल छा आहे? हाणे हल असां टेक्निकल माण्हू त न आहियूं जो उन्हनि खे हल ॿुधायूं। टेक्निकल माण्हू उन्हनि जा म्युनिसिपल जा मौजूदु आहिनि, उन्हनि खां पुछा करनि त हिननि जो हल छा आहे। तमामु माना ईअं सम्झो त ॿार बचे जो, न्याणी साणीअ जो अचण वञण जे लिहाज़ खां तमामु घणी हिकिड़ी तकलीफ़ आहे। असांजी इहा सोसाइटी मतिलबु त अचण जे लिहाज़ खां को बचो ॿाहिरि निकिरी नथो सघे। हिते नमाज़ी तक़रीबन असांजो पाड़ो जेको आहे उहो नमाज़ी आहे। नमाज़ जे लाइ कोई ॿाहिरि वञी नथो सघे, मस्जिद ताईं पहुची नथो सघे। जेकॾहिं घर ॾे वज़ू करे निकिरूं था त असांखे घर खां ॿाहिरि निकिरण खां पहिरियां ई नालीअ जे पाणीअ में पेर थो रखिणो पए, पोइ असां मस्जिद था वञूं। हिन में असांजी पंहिंजी बि कोताही आहे, मञूं था। हे असांजे नालनि जो पाणी मथां थो अचे। हाणे असां था चऊं बनू हाणे ॿियो छा कयूं? हाणे हेॾे जेको पाणी अचे थो, हेॾे थी सघे थो वापसी ईंदो अचे, हेॾे बाक़ी नालियुनि जो पाणी त असांखे थो अचे। बरसाति पए त गिटी हेठां नी ॿुधंदा भई लही वेंदो आहे। छा बसि हेॾां वारो पाणी लही वेंदो आहे, हेॾां वारो वाइपरनि सां कढंदा आहियूं, ॿियो छा कयूं? सर उन्हनि खे त मोट हाणे मिलिया नी, हे 3-4 महीना अॻु में जो चकर हले थो। बसि पोइ हाणे संगत खे चवंदा माण्हू मोकिलींदा आहिनि, हलाईंदा कम खे। पाड़ो आहे असांखे हिननि शयुनि जी ख़बर ई न आहे। न असां बंगले जा माण्हू ई आहियूं। असां सोचियल बाबा पाड़े हिसाब सां ट्रांसफार्मर सड़ियो असां ई ठाराईंदा, नाली असां ठाराईंदा, ॿियो असांजो कमु न आहे। पंहिंजी पंहिंजो ॾाढी गंदगी थी वई आहे, ॿार बचे अचण में ॾाढी तकलीफ़ आहे। जहिड़ी महिल बि चवंदा इहो पाणी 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 पाणी, असांजो जीअण ई जंजाल थी वियो आहे हिते। असां त एॾो परेशान थी विया आहियूं, चवंदा हितां असां लॾे काॾे ॿिए हंधि हलिया वञूं। असांखे कंहिं शइ जो सुख न आहे, कंहिं शइ जी फैसिलिटी न आहे। असांजा ॿार बचा किने पाणीअ में था घुमनि, कंहिंखे अहसासु न आहे जो अचे असां सां ॻाल्हाए, असां सां बीह करे मुंहुं ॾे। जॾहिं वञूं था हर को हा करे हलियो थो वञे। हाणे था अचूं, सुभाणे था अचूं, अलाए कॾहिं था ॾिसो पाण था। असां सां वॾो ज़ुल्म आहे, इंतिहा ज़ुल्म आहे। कंहिंखे तव्हां ॾियूं? तव्हां ॿुधण वारो को आहे ई न हिते असांजे शहर में, त तव्हां ॾियूं कंहिंखे? कंप्लेंट करे करे थकिजी पिया आहियूं। रोज़ु अॼु करे करे इहे 1.5 महीनो थियो आहे। असां हालत इहा ई आहे। असांजा ॿार किरी पिया नालियुनि में अचनि था, लेटरिनियूं पयूं आहिनि, गंदगी पई आहे। कंहिंजो ॿारु ईंदो आहे असांजे पाड़े में, जिन जा अचनि घुमनि, उन्हनि खे ख़बर पए नी त असां सां केॾो आज़ार आहे। वधीक न चवंदा, असां इहो चवंदा असांखे पाड़ा ठाराए ॾियनि, जा असांजे साफ़ु सुथराई करे ॾियनि। रोज़ पाणी निकिरे थो, ॿाहिरों ड्रेनेज सिस्टम जेको आहे मुकमल भरियो पियो आहे, गंद सां भरिजी वियो आहे मुकमल। महीनो तक़रीबन थियो आहे, 1.5 महीनो पाणी पियो निकिरे थो हिते बीठो आहे। ॿियो हिते अॻ में पहिरियों करे न हूंदो, ॿुधो साईं, पाणी जो निकाल हीअं ई थो। हाणे इहो बि ज़ाहिर ॻाल्हि दुॿो बीहजी वेंदो न हिते साईं।
असां त चई बीठा आहियूं, थकिजी पिया आहियूं। CM साहिब खे चयो आहे, DC साहिब खे मां कल्ह एप्लीकेशन लिखी करे चए मूंखे रिपोर्ट ॾिनी, हा साईं तव्हां हाणे CM ईंदो पंहिंजो इहो क्लियर कंदो मुकमल, पर उन जे बावजूद बि कंहिं बि केस में पंहिंजो रद्दमल न थियो आहे। कल्ह मुंहिंजे भाउ पाण सफ़ाई कई, राति बीठो ॾिठो उन्होंने बि कंहिं पियो कंदो ईंदो आहे, कंदा रहंदा आहियूं। पोइ हाणे अलाह साईं भलाई कंदो, तव्हांखे चऊं था, इहो अर्ज़ु कयूं था, हुकूमत खे बि चऊं था त असांजो महिरबानी करे हितां पंहिंजो सफ़ाई थी वञे, या 2 इंच 3 इंच मथे घिटीअ खे मथे थिए त जीअं हिक करे सिधी थिए। हिते मथां ई आहे, हेठां ई आहे। 2 महीना थिया आहिनि मूंखे बि जॻह, मां 5 साल अॻु में वरिती हुयमि, पर 2 महीना थिया आहिनि मुंहिंजे जॻह जो कमु थो हले। 2 ई महीना मां हिन घिटीअ में पाणी ॾिठो आहे। एतिरो पाणी जो बाक़ाइदा असांखे तकलीफ़ थींदी आहे। निमाज़ पढ़ण लाइ बि वेंदा आहियूं त असां वस वारनि खे, पाड़े वारनि काफ़ी जेको आहिनि दाऊं कयूं आहिनि, काउंसलरनि खे दाऊं कयूं जेके खटी विया आहिनि। खटी वञण खां पोइ हुननि हिकिड़ो ॾींहुं बि हिते जेको आहे पेर न रखियो आहे। कोई मसइलो न आहे, कोई इशू वॾो इशू न आहे, थोरो छड़ो हिनखे इहे ई ब्लॉक वारी सिरां पटे करे जेकॾहिं फुट थोरो मथे थियनि, इते ई वरी 2 वारीअ जा गाॾा सीमेंट जा ट्रैक्टर लॻनि, इहे मथे थी वेंदो इशू, कोई मसइलो न थींदो। छो त हीउ पाणी जेको बि अचे थो उहो ॿाहिरियों जेको नालो आहे उहो मथे आहे, हिन घिटीअ खां मथे आहे। जीअं ई उहो थोरो अप थो थी वञे त उहो बैक थो थिए, सॼो हेॾे उहा ई घिटियूं ई भरिजी थो वञनि। साम्हूं वारी गिली आहे, हीअ गिली आहे, सॼो ॾींहुं पाणी बीठो आहे, 24 कलाक राति जो पाणी, मतिलबु 2 महीना मां डायरेक्ट जेको पाणी ॾिठो आहे सरो हिते। सो तव्हांखे बि अपील आहे, तव्हांखे बि शाबाश आहे, तव्हां आयो ऐं तव्हां बि मथे इहो असांजो आवाज़ु पुॼायो त हीअ असांजो मसइलो हल थिए, हिन घिटीअ जो मसइलो हल थिए। असांजी शिकारपुर त तबाह थी वियो आहे, पाणीअ में, कचिरे में, न घुमण जो रस्तो आहे, न अचण जो न वञण जो, ज़ुल्म लॻो पियो आहे। ख़ुदा रा को हिन शिकारपुर ते रहम कयो। अॼु खां त कोन्हे, शिकारपुर क़दीमी शहर आहे असांजो, को नओं शहर त न आहे न साईं, हीउ क़दीमी शहर आहे। हिन ते रहम न कंदव त कंहिं ते कंदव साईं? बरसाति वई हली, पाणी काॾां वञे साईं, निकाल न आहे न सिस्टम कोई बि सिधो। नालनि में कचरा भरिया पिया आहिनि, कोई बि तरीक़ेकार न आहे, नाली सफ़ा कई न, छो पाणी रहंदो साईं? तव्हां शिकारपुर जी हालत ॾिसो चारनि तरफ़नि ते, बरसाति पवण महिल शिकारपुर दरिया थी वञे, दरिया थियो साईं। हाणे तव्हां हालत ॾिसो, पाण ई हालत लॻी पई आहे, मोटरसाइकिलनि जो रस्तो कोन्हे, हे नालनि जो ॾिसो, रोड रस्ता ॾिसो, काॾे वञूं त वञूं काॾे साईं? हिन खां त ॿाहिरियूं सुठियूं आहिनि शहर खां। असांजी ॿाहिरां में फर्स्ट क्लास साईं कमु लॻो पियो आहे, माशाअल्लाह। बरसाति पइजण आहे ई कोन, रोड रस्ता साफ़ लॻा पिया आहिनि। हे ज़ुल्म आहे शिकारपुर सां। असां जेको चिंची हलायूं था, जेॾी महिल हलायूं था असांजा बेरिंग भॼी था पवनि। चिंची हलायूं था असां, बसि छा कयूं, मजबूरन हलायूं था, मजबूरन हलायूं था। पाणी तक़रीबन 8-10 ॾींहं कढनि ई नथा। उहो बरसाति जो हुयो, वरी गटर जो पाणी वहे थो। हा, गटर जो, बसि इहो पाणी कढणु खपे, जेतिरो थी सघे पाणी कढणु खपे। हा साईं, असां चिंची वारा मजबूर थी विया आहियूं। हिते अचण वञण में जेको आहे तकलीफ़ आहे शहरनि खे, ऐं हिन गंदे पाणी जे करे गैस्ट्रो वग़ैरह जेको आहे फैलिजी रहियो आहे। ॿार तमामु घणो बीमार थी पिया आहिनि, हॉस्पिटल भरी पई आहे नंढनि ॿारनि सां गैस्ट्रो जे करे। ऐं जेको आहे चुंची वारा ऐं जे गाॾियुनि वारनि खे अचण वञण में तकलीफ़ आहे। हिनखे हफ़्तो पूरो थी वियो आहे, जेको आहे कोई इंतिज़ामिया हिते कोई न आई आहे, कोई बि न आयो आहे। जीअं त शिकारपुर वासियुनि जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं, शिकारपुर शहर जेको आहे 3 वार्डनि ते मुश्तमिल आहे। हिते हिन जो इहो ई चवणु हुयो त जेके शिकारपुर जा मुख़्तलिफ़ गेटियूं ऐं पाड़ा आहिनि, जिते किथे गंदगी आहे, इंतिज़ामिया खे शिकायतूं करण जे बावजूदि जेको आहे त मसइलो हल नथो थिए माण्हुनि जो। ऐं शिकारपुर जे मुख़्तलिफ़ पाड़नि में जेको आहे त गंदगी जा ढेर आहिनि, ऐं बरसाती पाणी सां गॾु गटरनि जो पाणी बि जेको आहे हिन वक़्तु ताईं निकाल न थी सघियो आहे। ऐं असां हिते शिकारपुर म्यूनिसिपल कमेटी जे CMO सां ॻाल्हि ॿोल करण जी कोशिशि कईसीं, पर उहा ऑफिस में मौजूदु न आहिनि। ऐं उन हवाले सां शिकारपुर जी जेका इंतिज़ामिया आहे उहा ऑन द ग्राउंड कोन्हे, नज़र नथी अचे, जंहिंजे करे जेको आहे त शिकारपुर जा जेके मुख़्तलिफ़ माण्हू आहिनि उहे शिकायत कनि था, उहे इहा दांह था कनि त शिकारपुर में ख़ुदारा जेके घिटियूं आहिनि, उनजा पाड़ा आहिनि, उन में साफ़ु सुथराई वारो माहौल पैदा कयो वञे त जीअं हू सुठे नमूने पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे सघनि। ऐं उन सां गॾोगॾु शहर में सफ़ाई ऐं सुथराई न हूंदी त ज़ाहिर ॻाल्हि आहे बीमारियूं कर खणंदियूं। ऐं उन सां गॾोगॾु हीउ जेको पुराणो पेरिस ख़ुशबुअनि जो शहर आहे, हीउ बदबूअनि वारो शहर तौरु जेको हिन जो तारुफ़ हिन वक़्तु थी रहियो आहे, त उहो जेको आहे त हमेशह क़ाइमु रहंदो। ऐं शहर वासियुनि जी इहा बि गुरो हुई त शिकारपुर में जेको आहे त हीउ बदबूअनि जी जेका वॾी लहर आहे हिन जे बरसाति खां पोइ ऐं गटर जे उथरण खां पोइ, उहा ख़तमु करण जे लाइ शिकारपुर इंतिज़ामिया खे ऐं उन सां गॾोगॾु जेके हितां जा वसवारा आहिनि उन्हनि खे पंहिंजो किरदारु अदा करणु खपे त जीअं शहर वरी जेको आहे त बहितर थी सघे ऐं शिकारपुर वासी सुख जो साहु खणी सघनि। तव्हां शिकारपुर ज़िले हेडक्वार्टर वारे शहर जी सूरताल ॾिठी, उन खां पोइ जेको हिकिड़ो अहम तालुको आहे शिकारपुर जो, गढ़ी यासीन वारो तालुको, छो जो
उन इलाही तक तां चूंडियल जेको आहे सिंध असेंबली जो स्पीकर ऐं हिन वक़्ती गवर्नर बि आहिनि आगा सिराज ख़ान दुरानी, उन्हनि जो ही आबाई शहर आहे गढ़ी यासीन वारो तालको, ऐं गढ़ी यासीन में टाउन कमेटी मौजूदु आहे। उते सूरत हाल छा आहे, उतां जी डिलीवरेंस छा रही टाउन कमेटी जी, शफ़ीक महर उतां जी सूरत हाल खे वाज़े करे रहियो आहे। अचो त गढ़ी यासीन जी सूरत हाल मुतलिक़ अव्हांखे हक़ीक़तूं ॾेखारियूं। जी अज़हर साहब, हिन वक़्तु असां गढ़ी यासीन भट्टी माला में मौजूदु आहियूं। जीअं सॼी सिंध में बरसातुनि जो सिलसिलो शुरू थियो, इन ई हवाले सां गढ़ी यासीन में बि काफ़ी बरसातियूं पयूं ऐं बरसातुनि खां बाद शहर जे मुख़्तलिफ़ महलनि में पाणी पीजी वियो ऐं गंदगी वधी वई। असांजो शहर जेको आहे गढ़ी यासीन ॿिनि हिसनि में, वॾनि हिसनि में आहे। नूर मुस्तफ़ा चौक वारी साइड आहे ऐं रखण नाका आहे। ऐं इन हवाले सां उहे कुझु इलाइक़ा अहिड़ा आहिनि जिते रोड रस्ता पका न आहिनि, नालियूं पकियूं न आहिनि, जंहिं सबबु उते पाणी पीजी वञे थो। शहरनि खे, आम राहगीरनि खे उतां तकलीफ़ थिए थी। जॾहिं त शहर जो ॿियो हिसो कुझु हिसो आहे जिते पेवर ब्लॉक बि पियल आहिनि ऐं नालियूं बि पकियूं आहिनि, उते पाणीअ जो निकाल सही थिए थो। हाणे इन सिलसिले में असां टाउन इंतिज़ामिया, पब्लिक हेल्थ अमलदारनि शहरनि खां पुछंदासीं त जेके बारिशूं पयूं, बारिशुनि खां बाद वरी ईद उल अज़हा थी, माण्हू उज़हा कई, उन हवाले सां उनखे कहिड़ियूं ॾुखियाऊं पेश आयूं, जेका गंदगी थी, टाउन इंतिज़ामिया पंहिंजो कहिड़ो उपाउ वरिता ऐं सफ़ाई सुथराई जा इंतिज़ामात कीअं आहिनि। अचो त इन हवाले सां शहरनि, टाउन इंतिज़ामिया ऐं पब्लिक हेल्थ जे अमलदारनि सां ॻाल्हि ॿोल करियूं। जेको जो ठहियो आहे या को कोन पिया खान ॿार ठारायो आहे, हुनजी सफ़ाई नालनि जी अॼु ॾींहं ताईं न ठही आहे। साल खां पोइ उहो रोड पाणी जो ख़राब करे ॿाहिरीं मुल्क ते थो रोड ते थो वहे। महिरबानी करे हिनजी सफ़ाई कई वञे हिन रोड ते, को ध्यानु न आहे। नालनि जी सफ़ाई आहे, गंदगी लॻी पई आहे, रोड नालियूं भॼी रोड ते थियूं वहनि। महिरबानी करे असां आला हिननि खे ऑफिसरनि खे अपील था कयूं त महिरबानी करे टाउन ऑफिसर खे अपील था कयूं त असांजे रोड जी सफ़ाई कराई वञे। साईं इहो हवालो आहे त साल खां 6 महीननि खां पोइ खाटी थिए थी, उहा बि सही सफ़ाई नथी थिए साईं। खाटी खणी विया आहिनि, पूरी नथी आहे। ड्रखण नाके खां नालो निकिरे थो, वञी पए थो नाले में, खाटी खणी विया आहिनि पर सही सफ़ाई नथी आहे साईं। अञा बि नालो भरियो पियो आहे, किरास आहे, अॻियो महरनि वटूं उहो बंदि लॻो पियो आहे साईं। जागू चेयरमैन विया आहिनि, आला ऑफिसरनि खे, टाउन वारनि खे चयो आहे, चई साल खां पोइ था अचनि, उहा बि सही खाटी नथी थिए साईं। जमाल छा मालो आहे साईं, पाणी बि नथो निकिरे, सॼो नालो 6 महीना थी विया आहिनि। असांजी दीवारियूं ॿिवारियूं कुल किरी पियूं आहिनि, मकान में वॾो पाणी बीहजी वियो आहे, को ख़्याल ई नथो करे साईं। थकिजी पिया आहियूं, रोज़ रोज़ था वञूं साईं। अचो अचो चवंदा असां काॾूं अचूं, साहब छॾनि ई नथा भाई। साईं असांजी हीअ ख़राबु हुई, इनखे रिपेयर करे ठारायो अथसीं। ऐं उहो परी मशीन आहे ॿी, उनजो पंप ख़तमु हो, इहो शिकापुर खणी उतां ठाराए आयासीं। ॿियो पाइप ॻरी आहे होॾां परियां इलेक्ट्रिक मोटर जा 40 हॉर्स पावर जो आहे, उन्हनि खे कल्ह वेल्डिंग करायो अथसीं। ऐं हे जनरेटर आहे जेको हिकिड़ो मोटर जो लोड खणंदो आहे, 65 kVA जो आहे जनरेटर असांजो। बाक़ी ॿियो कमु ओके आहे, असां पंहिंजो तेल बेल जाम आहे, हर शइ पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग तेल ॾींदी आहे, रिपेयर बि पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग थी कराए। हे ॿाहिरां खॾ अथव मेन रोड ते, इहा बि ईअं सम्झो अधूं घणी असां ख़ाली करे आऊं, उहो बि हेॾे लाहींदा आहियूं, हितां पंपिंग जे ज़रिए कढंदा आहियूं। असां तक़रीबन 6 ॾींहं शहराती मुसलसिल सघे चाहे ड्यूटियूं सां अंजाम ॾींसीं पंहिंजी टीम समेत। अञा बि थोरी कमी महसूसु थी सघे चां, जंहिंमें मां ॿाहिरां आउट ऑफ डिस्ट्रिक्ट खां टीमियूं घुराए प्राइवेट सघे चां, जेके पूरे टाउन कमेटी जेके असांजी आहे 5 वार्डर ते आहे, असां हुनखे क्लियर करायो आहे। सुठे नमूने सां खाटी हली आहे ऐं असां वटि पाणी जो अहिड़ो कोई इशू कोन थियो। ऐं हाणे खाटी सॼे असांजी सिटी जी मुकमल थी वई आहे। जेका हाणे निकिती आहे उहा असांखे जो गंद आहे, कचिरो बि खइजी वियो आहे। खाटी वारी मिटी आहे जेका, उहा कल्ह खां वठी कमु हले थो, जेको अॼु सुभाणे ताईं उहा बि मिटी खइजी वेंदी थी। इहो आहे उन्हनि जी बि मॉनिटरिंग असां पिया कयूं, पर मां पंहिंजे हिसाब सां उन्हनि मां मुतमइन कोन रहियुमि सघियां। राति जो बारिश में बि गाॾी काहे पिया वञूं, कॾहिं हिकु मशीन हले पई ऐं चवनि पिया बिजली कोन्हे, कचिरो अची वियो आहे। माना जीअं हिकिड़ो थींदो आहे बचति जे हिसाब जे ख़ातिर सघे जा, ऐं उन्हनि सघे जा कोऑपरेट बि असां सां माना घटि पिया कनि। उन्हनि जूं कुझु सन्हियूं सन्हियूं कोताहियूं आहिनि पब्लिक हेल्थ वारनि जूं। असांजी मशीनरी, असांजो स्टाफ बिल्कुलु सही कंप्लीट आहे सही जा। इहो अलाह जी ज़ात खां असां माफ़ी था घुरूं, अलाह साईं अॻिते पनाह में रखंदो। इंशाअल्लाह ताला सघे जा अहिड़ी काई बि नौबत आई उनखे असां मुंहुं ॾींदासीं। नाज़रीन, तव्हां शिकारपुर ज़िले जे गढ़ी यासीन ऐं शिकारपुर शहर वारी सूरत हाल ॾिठी। हाणे अञा त जेके ईंदड़ प्रोग्राम में कोशिशि कंदासीं त ॿिया जेके शिकारपुर ज़िले जा शहर टाउन कमेटी आहे, मदई जी आहे, टाउन कमेटी
लखी आहे टाउन कमेटी खानपुर आहे उन्हनि जी सूरत हाल मुतलिक़ अव्हांखे सूरत हाल ॾेखारींदासीं ऐं उतां जी डिलीवरेंस छा रही टाउन कमेटीज़ जी। ही सूरत हाल अव्हां जे अॻियां असां पेश कईसीं, उन मुतलिक़ तव्हांखे अंदाज़ो लॻाइण में मुश्किल न थींदी त उतां जा जेके मकानी इदारा आहिनि माण्हुनि खे सांझ ॾियण में उहे केतिरो कामयाबु विया आहिनि, जा माण्हू उतां जा केतिरा मुस्तफ़ीद आहिनि उन्हनि इदारनि मां, उन्हनि खे जेके बुनियादी सहूलियतूं उन्हनि इदारनि खे ॾियणु हुजनि थियूं, उतां जे इलाइक़नि जे माण्हुनि जी अव्हां राय ॿुधी, उतां जे माण्हुनि जी राय खां तव्हां वाक़ुफ़ु थियो। ही हक़ीक़त में जेके मकानी इदारनि जा सूरत हाल हूंदी आहे या उन्हनि जेके ज़िमेदार हूंदा आहिनि उन्हनि जो बुनियादी कमु ई माण्हुनि खे बुनियादी सहूलियतूं ॾियणु आहे। सफ़ाई सुथराई करण जो कमु आहे, ड्रेनेज खे ठीकु करण जो कमु आहे, पीअण जो साफ़ु मिठो पाणी मुहैया करे ॾियणो उन्हनि जो कमु आहे। पर जॾहिं बरसातुनि वारी सूरत हाल थिए थी त उन्हनि में हंगामी तौर ते ड्रेनेज जे लाइ हिकिड़ा एफर्ट्स करणा हूंदा आहिनि। उहो बिजली जे जेकॾहिं मसइलो हुजे थो त उते जनरेटर हुजणु खपंदा आहिनि त जीअं ड्रेनेज जो मामिलो ठीकु रहे ऐं माण्हुनि खे सहज हुजे त जीअं घरनि खां निकिरी सघनि ऐं पंहिंजे कमुकार सां वञी सघनि। प्रोग्राम में वक़्तु पंहिंजी पुॼाणी खे पहुचे थो। पंहिंजे मेज़बान अज़हर गुल सरकी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।